रामदास भगवान की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। गुरुदेव दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। संत लिंबाजी महाराज की जय। जन्मदाते माता पिता की जय। आज के आनंद की जय। सारी जगेरी बाणीची याडी सगुणा धारे। तारे भरोसे प चालरी गाडी। सारी जगेरी बाणीची याडी सगुणा धारे। भरोसे प चालरी गाडी। हे सारी जगेरी बाणीची याडी सगुणा धारे। भरोसे प चालरी गाडी। सारी जगेरी बाणीची याडी सगुणा धारे। भरोसे प चालरी गाडी। हो। सारी जगेरी बाणीची याडी सगुणा धारे। भरोसे प चालरी गाडी। सारी जगेरी बाणीची याडी सगुणा धारे। भरोसे प चालरी गाडी। हमार जो गाडी चालरी भिया। वा, वा, वा। ए या, हा। तारे भरोसे पर। वा, वा। कोनी का? हा, भिया। कारण, हा। जेन काई याडी बाप कच भिया। वा, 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 वा। कोनी का? हा। ए मोठे देवी देवता छ। वा, वा। तर आपणे समाजेन मार्गदर्शन जर दिने भिया। वा रे वा, वा। तो याडी बाप, हाव छ कोनी का? हा। आपणो समाज हाव। खूप काई विद्वान छ रे छ रे भिया। कारण आपणे समाजेन, हा। कतीतरी आपण फूट रे ते, हा। कतीतरी आपणेर माई, हा। विचड़ो पड़गो थो। वा, वा। कारण एकोपा जर किदो भिया। वा, वा, ई समाज। वोन कच जगत गुरु सेवालाल भाया। कोनी का? ए वा। वोन कच मार तपेश्वरी रामराव बापू। रामराव बापू। वा। कारण तांडा तांडार माई, हा। रामराव बापू फरो, हा। आणि समाजेन बोध किदो भिया। वा, वा, तर, वा। आज भी वो कार्य, हा, प्रेम सिंग बापू कररो छ। कररोच भिया। लिंबा बापू कररो छ। कररोच। कोनी का? हा। कारण थोर साधू संतेर आपणे पर उपकार छ। वा, वा। कारण ई समाज, हा, तो पेंडाले हेट बेटोच रे। बेटोच रे बा। कारण, हा। सारी जगेरी बाणीची याडी सगुणा धारे भरोसे प चालरी गाडी। सारी जगेरी बाणीची याडी सगुणा धारे। भरोसे प चालरी गाडी। हे कोण कच विसवदनानी। ए वा रे भाई वा। तारे बिना याडी पान हालेनी। हा। ये माई सेना बोलारीती सगुणा धारे। भरोसे प चालरी गाडी। सारी जगेरी बाणीची याडी सगुणा धारे। भरोसे प चालरी गाडी। हे कोण कच विसवदनानी। आहा हो, आहा। ए या। तारे बिना याडी पान हालेनी। बोल, बोल। सारी पोसरी चारी खाणी सगुणा धारे। भरोसे प चालरी गाडी। सारी जगेरी बाणीची याडी सगुणा धारे। भरोसे प चालरी गाडी। हो। तोन कच विसवदनानी। आहा। तारे बिना याडी पान हालेनी। हालेनी या। तू पोसरीची चारी खाणी सगुणा धारे। भरोसे प चालरी गाडी। सारी विसवेर बाणीची याडी सगुणा धारे। भरोसे प चालरी गाडी। हा। हमार जो भूषण भिया। हा, तारे भरोसे पर छ। तारे भरोसे पर छ। हमार आधार चालरो भिये। हा। तारे भरोसे। तारे भरोसे पर छ। वा, वा, वा। कारण तू विश्व जननी छी। छी या। सारी सृष्टी निर्माण करेवाळी छी। हा, छी। कोनी का? ये गोरमाटी समाजेन एक जाग लायवाळ तू छी या। तू छी या। आवडा कार्य घडायवाळ तू छी। तू छी, तू छी। वा, वा, वा। कोनी का? हा। कारण, हा। हमार समाजेरो भूषण तू छी। हा या। कोनी का? वा, वा। करतानी तोन पेलो प्रथम का हाक मारा छा? हा। कोनी का, तू हमारी याडी छी। हा, ये हमेन जलम दिनी छी। दिनी छी या। चार खाणी, हा। चार वाणी। हा, निर्माण किदी छी। निर्माण किदी। हा, तू येरे माई सद्दा। हा, हा। वास तारो छ। वास छे या। तू बोलारी छी। करन बोलरे छा। तू चलारी छी। करन चालरे छा भिया। येर माई हमार काई छ? काई छेई रे। ए भिया। हो। बोलरे जको शब्द आपणो, हा, छे। आपणो छेई चा रे। हा। हा। जो आपण हात पग हालरे छा। हा, ये हात पग आपण छेई चा। हा, हा, हा। ये चलायवाळो, बोलायवाळो कोर अलग भेटो छे। हवा। हा। एक झाडेरो। हा। पान जर हेट पडतो। करतो विय। हा, वो याडीर आधारेती। तो आधार तारो छ। वा, वा, वा। कारण, हा, तोन पेलो प्रथम हाक माराच, हाक। मारे जय। सारी जगेरी बाणीची याडी सगुणा, तारे भरोसे बदलारो गाडे। सारी जगेरी बाणीची याडी सगुणा, तारे भरोसे बदलारो गाडे। ए, ए, 3.5 हातेर मार गाडी। अरे भाई वा। आहा। येना बणाए बापना याडी। हा, जागो जागा सोजा तू नाडी सगुणा, तारे भरोसे बदलारो गाडे। सारी जगेरी बाणीची याडी सगुणा, तारे भरोसे बदलारो गाडे। ए, 3.5 हातेर मार गाडी। आभो। येना बणाए बापना याडी। जागो जागा सोडी सोच नाडी सगुणा, तारे भरोसे बदलारो गाडे। सारी जगेरी बाणीची याडी सगुणा, तारे भरोसे बदलारो गाडे। ए या। ए या। 3.5 हातेर मार गाडी। हा। येना बणाए बापना याडी। जागो जागा जोडी सास नाडी सगुणा, तारे भरोसे बचलारो गाडे। सारी विश्वेर बाणीची याडी सगुणा, तारे भरोसे बचलारो गाडे। ए भिया। ए भिया। ऊ जगदंबा याडी बणी। वा, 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 वा। सेवा भाया। हा। कुंवारो रेताणी सारी देशेर बाप। हा। उज मा रामराव बापू। कुंवारो रेगो रे। कुंवारो रेन सारी जगेर। हा, बाप बणो। बाप बणगो बाप। हो, संत। कारण बाप बणा रे। हा, बाप बणा। हा। केनी काटेवाळ साप कोनी बणा। हा, हा, हा। हा, बाप बणा। बाप बणा, बाप। हा, ओमा छ महत्व। हा, बा। हा। कोनी का? वा, वा। याडी बाप छ। हा। कर आपण शान। शान छ रे। कोनी का? वा, वा। कारण, हा, पेलो प्रथम म्हणून का हाक माराचा? हा, जन्म देवाळ वोच छ। अरे, ये याडी बाप छ। हा। पण येंदूर बी कोईतरी याडी बाप छ। वा, वा, वा। कोनी का? हा, बरं। कोण साधू संत केना के भिया, हा। तुझी आई होती तानी, हा। तेव्हा कोठं होता प्राणी? प्राणी। तुझा बाप होता बाळ। हा, तेव्हा कोठं काढले काळ? हा। हा। आपण याडी बाप र भिया। हा, बरं। वोर अंग सदा आपण रा। आपण रा रे भिया। कोनी का? वा, वा। जना याडी बाप। हा, वा। हा, नान, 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 नान रा। र, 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 र। वोर अंग सदा आपण रा। आपण रा। कोनी का? वा, वा। पच कत वेते? कत? हा, काई खादे? अन काई रिदे? हा। हा। हू देखून लागच। हा बा। कारण, हा। सारी जगेरी बाणीची याडी सगुणा, तारे भरोसे बदलारो गाडे। हा, सारी जगेरी बाणीची याडी सगुणा, तारे भरोसे बदलारो गाडे। ए, तारे भरोसे पहा मारी शाना। तारो बालक कर भूषण। बोला। हा। हाक मारू तू तोना दाडी दाडी सगुणा, तारे भरोसे बदलारो गाडे। सारी जगेरी बाणीची याडी सगुणा, तारे भरोसे बदलारो गाडे। ए, सारी भगते प तारो छ वास। आहा। हा, तारो दासा ए तोन हाक मारे। तोन हरदे करू चू दाडी दाडी सगुणा, तारे भरोसे बदलारो गाडे। सारी जगेरी बाणीची याडी सगुणा, तारे भरोसे बदलारो गाडे। हो, हो, ये जो बेटे छ भिया। अरे। कोनी का? हा। ये जो बापू बेटे छ। हा। हा। येंदू पर सदा वास केरो छ? याडी बापेरो। हा, ये हमार माता माऊली बेटी छ। हा। येंदू पर सदा हा, याडी बापेर वास छ, छ। याडी बापेर छ। मस्त। आज भी देखो भिया, हो। आपणे घरेर माई मिनी रच मिनी। हा। बिली। बिली तर बाबू। मिनीच कोचो नी। मिनीच कच काय को? हा। काई मत कई अन बेला कच। हा। कैक महाराज एम पाणा के वेला, तन, हा। आत वेला पाडे तो घरेर लोक किये काई करलाय असो सला। वसो काई छेनी रे। हा, हा। ई तांडो खूप विद्वान छ। विद्वान कच मत महाराज। आता कमीत कमी बापुरो जो कार्यक्रम छ। हा, 6 वर्षेती चालू 6 वर्ष वेगे, 6 वर्ष। धन्यवाद छे तांडेवाळे। आणि ये तांडेर माई एक भी महाराज आये कोनी। वा, वा, असो काई भाग छेई चा। कोनी का? हा। अच्छे अच्छे पंडित आन चले गे। चले गे, चले गे। अच्छे अच्छे विद्वान महाराज आन चले गे। चले गे। हा, तरी भा। हा। अन आतेर भी लोक काई साधा छेनी। छेनी। पण येंदुर काईतरी एक विचार छ। वा, वा, वा। काई विचार छ। चार पग महाराज घणमेती बोलाणू, काई दसे गोळा बोलाणू। कोनी का? हा। कर आचे आचे मनक्या आता भजन बोलन चले गे। हा। करतानी मन सदा तम आतलान गाळ नाके। हा, गाडेस, गाडेस। कोनी का? हा। कारण म काई ओतरा विद्वान छेई चा। छेनी रे। ओतरा काई पूछो कवि छेई चा। छेनी, छेनी। तमारच कनेर वाते। हा, तमेनच केर आयेचा। तमेनच केन जायवाळ छा। हा, को बापू को। हा। कोनी का? को, को। म तमारे काई लोई पाणी रो छु। छ। हा? कारण तमार जो वाते सिकी साकी छ। हा, हा। येज वाते म चार वाते केन जायवाळो छु। हा, क। कोनी का? हा। कारण भिया, जेन काई बिली कच बिली। मिनी। अन वो बिलीन देखो आज भी। हा। हनु लिकळे त घरेर माय। हा। फरे त घरेर माय। घरेम फरे त। कोनी का? वा। हा। अन वो बिलीर मुंडेर माय एकांती जर। हा, उंदर आवगो। उंदर जर आवगो। हा, तो लोई लंगाळ करच रे वरे। छिदी छिदी करना कर। वा, वा। कोनी का? हा, वोच अन बिली। वोच बिली। और पिलपिला रे। हा। सात घर दळवा धोका। पैदा करतानी सात घर फेरच। हा, तरी दात लागे देनी। दात लागे देनी दात। वा, वा। वोन कच याडी र। वा, वा। वोन कच बाप। बाप। कोनी का? हा। कारण जगतगुरु सेवालाल भगवानेन हा, विनंती करतानी ए चालू भाया, लाडेरो रे भाया। हा। हा। भिया, थोडा सुन तो। हा। ये रे आवाज दनी हेटेर मई के। हा। हा। कारण जगतगुरु सेवालाल भगवानेन हा। विनंती करतानी चालू विषय सुरुवात, चालू विषय। सुरुवात। तारे नामे मा भारी आनंद। थाळी नगर प मारो भजन गा। थाळी नगर प मारो वा भाई वा। भजन गा। ए, तारे नामे मा आनंद लागे। नगर प मारो भजन गा। हा, हा। थाळी नगर प मारो वा भाई वा। भजन गा। ओ हो। तारे नामे मा आनंद लागे। थाळी नगर प मारो भजन गा। तारे नामे मा आनंद लागे। थाळी नगर प मारो वा, वा, वा। भजन गा। ए भिया, हा। समाधान कत छ र? कत रे भिया? ये जीवनेर माई। वा, वा, वा। समाधान कत छ? वा। आपणे कना, हा। हा, पिसाई जास्त जर वेगे। वेगे विये। तो आपणेन नींद आईनी। आईनी, आईनी। का नींद आईनी? का आईनी मा? हा? हा। फलाण्यान लाख एक दिनो छु। हा। हा, दुसरे मनक्यान 50 एक दिनो छु। हा। केनी 10-20 दिनो छु। दिनेचा। आंगे साल सही टाइम दच। हा, काई बुडालच। ऊज नींद आईनी मनक्यान। हा, आईनी, आईनी। कोनी का? हा। अन पिसा नाही बी जर रिदे। हा। हा, वोन काईतरी अडी अडचण आवगी। हा, तरी नींद आईनी वा। वोन नींद आईनी। वा। का नींद आईनी? हा। छोरीर बाय आरो छ। हा। मन्नेर सामान लायर छ। हा, किमेती लावू। किमेती लावू। कु काई करू? हा, हा, हा। सोई निर्माटी सारी रात। सारी रात नींद आईनी भिया। आईनी रे, आईनी। तरी वोन हा। समाधान छेनी। छेनी। पण आसो एक जाग समाधान छ। हा, हा। जेन काई भजन पूजन कीर्तन कच। कच। बेसगे हमार बापू। बेसगे बिचार। बेसगे हमार याडी। बेसगे। हा। माते लार कवडा अडचण विये तरी माते माईती लिकड्या होस। माते पदर लेलेन बेटी चोंदून काई मत क तू। आहा हा। 10-20 देरी जको वोई दकोनी मारा। काई करेची रे पिसान? पिसा? हा। पिसा, हा। खिसो गरम तो देव धरम। हा। न खिसो गरम री तो घर बापड़ी करच पुटोन। तू वाया किदो कोणती रे, नानक्या माररी कोणती। अरे मारेनी रे भडा। मारेनी कस महाराज। आहा। कालेर तारीखेन 1 रुपया कोनी ले जान दिनो तो घर प्या घालन मारीस तोन। मनज मालाम छ। मार मुळा डळा हाल रो रो तो तू। अरे खतेरी वात कती केची काई भडा। कोनी महाराज। अन वात बराबर छे या। हा। हा, दी चार दाड घर थाम गे। थाम गे तो छेळी परेन, गावडी परेन, बळदे परेन गाळी दस। हा, हा। कोई घाल रे कोनी काई, आतेनच फरतो हिंडरोचन घरे मा सुतोच। कोनी का? हा। कारण हा। हा, वो मा समाधान छेनी। छेनी रे। भजनेर माई हा। समाधान छ भिया। अरे वोन संत के। काई के? कोनी का? हा। भजन पूजन कशा करिता? मारसात माणुसकी येण्या करिता। भजन पूजन कशा करिता? हा, भवसागर तरिण्या करता। भजन पूजन कशा करिता? आचरण सुधर होणी करिता। येर करता भजन छ र। भजन पूजन करी कसे करता? हा। खाली पडलेले पिसा खिशात घालून जायासाठी। हानुच। अरे जीवनेम तो पिसा लागच। लागच महाराज। जेन काई परपंच कछ। हा। हा। परपंच, हा, कर लिदो मनक्या। कर लिदो। तो परमात्मेन जर भिडगो। हा, हा। हो गया। वे हो गया भजन। कोनी का? वेगो। कारण आपणो परपंच सुदो वगावा। सुदो वगालो। हा। हा। कारण परपंच वगाये करता ये तांडेवाळे। ये तांडेम जो निवेदन छ भिया। हा, ई जगो जग रेई छे। जना हमार भिया केरो तो। हा। हा। हमेन 6 साल वेगे कलागो ये तांडेर माई बापूर पागडीन। हा। कोनी का? हा। एक मनक्या जर दारू पीन जर आयो, हा, तो 5000 रुपया ओन जुर्माना छ ओन। हा। हमार साम कतरा एकी छ। हमार साम तो गणपती बसारन लठ पीन लठ पडे रे। हा, हा। जेन पता रमतू आयनी, वो पता रमेर सीख जा रे। हा। जेन दारू पीतू आयनी, जको दारू पियेर सीख जा रे। हा, वा। जेन वो ओडी जादाणी गांजा पियेर सीख जा रे। हा। सिगरेट पियेर सीख जा रे। हा, वा। वो गणपतीर पगेती। हा। ई निर्णय आचो छ। आचो छ, आचो। हा, हा। करतानी जत भी जाया हा। हा, हा। हा, तो ये तांडेर नाम किया हा। हा, हा। का फलाणा तांडेर माई हनु निवेदन छ बा। हे भजन सांभळेन आयच रे ऊ। करण भिया, हा। संत संगत में लाभ घनेरा, हा। जलम जलम का मिटे अंधेरा। मिटे अंधेरा। करण भगवानेरो नाम, हा, सेती श्रेष्ठ छ रे भिया। छ रे भिया। नित नेमी नाम लेई चाय, लेई चाय। करण तारे नामे मारे भारी आनंद। नगर बाबारो भजन गाय। हा। हो। वाह भाई वाह। भजन गाय। ए, ए, तीन गुण भाया कीदो भजन। आहो, कीदो रे भिया। बर। याडी सगुणान कीदो वंदन। हा। तारे नामेती नंगर वाज। नगर बाबारो भजन गाज। आहा। वा, वा। भजन गाज। हे तीन गुण भाया कीदो भजन। वा ढोलक्या वा। याडी सगुणान कीदो वंदन। बोल, बोल। तारे नामेती नंगर वाज। नगर बाबारो भजन गाज। हा। नगर बाबारो वा भाई वा। भजन गाज। हो, हो। सेवा भाया धुळेर शिरा बणायो। बणा नाखो। कत? हा, सरसीर कोटार मा। हा। अन वो तो अरदास बोलो, ए या। ए या। काळे मातेर मनक्या छा। पगे पगेम चुका छा। चुका छा। भूली चुकी माफ कर। इडा पिडा दूर कर। पिटान साई वेस। हा, पक्षीन साई वेस। झाड पाडेन साई वेस। ढोर जिंदगानीन साई वेस। भोग, हा, सेवा भायारो। हा। अन अरदास सारी जगे करता। सारी जगे करता। हा। ऊज पडता आछ रे भिया। अच्छा, अच्छा। एकांदी कोपरार गरीब घरेर मनक्या रे तो भिया। हा, शिरा पाव भरो शिरा मत घडे। पाव भरो शिरा लाय दो ना, हा, पाव किलो। हा, लाय दे। लाय दे। हा। चरी खोत नाक्य। खोत नाक्य। शिरा भुंज नाक्य। भुंज नाक्य। अन वोत भोग लगाया। सारी जगे सारू अरदास। अन वोत के ये या। या। काळे मातेर मनक्या छा। पगे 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 पगेम चुका छा। चुका छा। भूली चुकी माफ कर। इडा पिडा दूर कर। हा, नगरीवासीन साई वेस। हा, खुटा गौ मातान साई वेस। वेस, वेस। झाड पाडेन साई वेस। वेस। पाव भरो शिरा। सारी जगे। सेर करता अरदास बोले वाळो। ई समाज छ रे। ई समाज छ रे भिया। भोळो समाज छ, भोळो। हा। हा, विद्वान। आज कोटी रुपयार यज्ञ लगारे छ काई काई जा। हा, ई समाज। हा। अब लार कोणती रेगो समाज। कोनी रेगो भिया। हा, आंग चलेगो रे। खूब आंग चलेगो। वा, वा, वा। का चलेगो? हा। आपणे मार जो कोरो पडो रा। हा, वो भुलागो रे। भुलागो रे। हा। कर आज गोर हा, हा। केसुला नाई मोर रे। वा, वा, वा। केर माई कमी रेगो। केरी माई कमी। केन कुणस वात कळेनी। कळेनी। आज आप इंटरनेटेर जमानो यो। जमानो यो। कोनी का? हा बा। पण वोर माई सदा हमार छपच्या पर मातो घाल दिनी रे। हा। हा? हा। एकांदी छपच्या पर बेस जाय। बेस जाय। एक दन हमार जागेर वात छ। हा। हा, छोरा हनु बेटो एरो। हा। असो आंगळी चाल री फोने पर। हा, हा। हा, म ओन देख लिदो। हा। लारेन चलेगो म। चलेगो, चलेगो। कोनी का? खेते साम खेतेन चलेगो। गो। हा, वोते कमीत कमी घंटा 2 घंटा काम करन आय। आय, आय। अन उजी वोतेन जारो म। हा, छोरा आंगळी चला। मार, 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 मार। हा। पकड, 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 पकड। हा, हा, हा। मार, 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 मार। हा, हा। पकड, पकड। हनु चाले चाले मा। हा। म को काई छ र? काई छ रे? मा पर ध्यान छे, छे, छे। कोनी का? हा। काई छ र करता कीदो। हा, मत। काई छ रे? बस चुकला। गेम चालूच क लागो। हा। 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 हम केम मातो घाल रे छा। हा, वो पबजीर माई। पबजीर माई। पबजी म तो सीमान लान छोड नाके छ। काई करजून काई नको। कोनी का? कारण ये भिया, हा। ई फोन आचे सारू छ रे, आचे। आचे सारू छ। भला सारू छेनी। छेनी। येर वापर करो। करो। पण काईतरी आचे करो। आचे करता करो। येर माई, हा। सारी भारत देशेर मॅप छ। छ, छ। कोनी का? ये जो सृष्टी छ पृथ्वी, हा। हा, कुणसी राष्ट्रेर, हा। कुणसी भी कंट्रीर वात मांगो येर माई बताव छ। बताव छ। पण ये हम वापर कर रे कोनी। कोनी। हा? हा। करतानी भजन कच भिया। कच। चांदणा सोता घसावा। चांदणा सोता घसावा रे मनक्या। ए रे मनक्या, लोकुन जात बडावे। हा, चांदणा सोता घसावा, चांदणा सोता घसावा रे मनक्या। ए रे मनक्या, लोकुन जात बडावे। हो, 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 हो। चांदणा सोता घसावा। अरे मनक्या, लोकुन साधु बडाव रे मनक्या, लोकुन साधु बडाव। कारण भिया, हा। आपण मनक्या छा मनक्या, हा। आपणेर माई कोईतरी परिवर्तन लारो। लावच, लावच। कोनी का? हा। कारण भजनेर माध्यम माईती, हा, कच। हा। ए चांदणा मनक्यारो काई भरनाथो। चांदणा मनक्यान लजत गावतो, गावतो। चांदणा मनक्यारो लजत गावतो। चांदणा मनक्यारो लजत गावतो। लागो चंदन महाराज दिसावा रे मनक्या। ए रे मनक्या। वा, वा। लोकुन जात बडावे। ए। कारण 40 पर शिवाजी राठोड ये हमार राठोड साहेब सामती 51 रुपया बहुमान मळो, भेटी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। 40 सुरुवात। कारण चांदण मनक्यारो काई भरनाथो। वा भाई, वा भाई, वा। चांदण मनक्यान लजत गावतो, गावतो। चांदण मनक्यारो लजत गावतो। चांदण मनक्यारो लजत गावतो। लागो चंदन महाराज दिसावा रे मनक्या। लोकुन, हा। रे मनक्या। लोकुन जात बडावे। हो, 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 हो। चंदन सोता घसावा। ए मनक्या। वा, वा। लोकुन साधु बडाव रे मनक्या। लोकुन साधु बडाव। चंदन मनक्यारो काई भरनाथो। हा। चंदन मनक्यान लजत गावतो, गावतो। चंदन मनक्यारो लजत गावतो। लागो चंदन महाराज दिसावा रे मनक्या, लोकुन साधु बडाव। कारण ये भिया, हा। चंदन, हा। चंदन म्हणजे वनस्पती। वा, वा। जंगलेर झाड। हा। आपणे करता कर कर घसावच। वा, वा, वा। झाड। हा, जंगलेरो। जंगलेर झाड। हा, कर कर घसावच। कर कर घसावच भिया। हा। आणि वो चंदन। हा, कपाळेन लागो। कपाळेन जर लागो। सुगंध आवच। सुगंध आवच। हा। मनक्यार परिवर्तन वच। बदल जावच। आतरी दूरती लोक देख लिदे। हा। कोईतरी संत छ। सकर्या छ जको सकर्या महाराज वे जाय। महाराज वे जाव। हा। कोनी का? हा। कारण, हा। लार भिया। हा। हा, मन काई केते ते। तोन को हमेन काय। तांडेर माई कती फरू? हा। हा। सूर्य आवगो रे, सूर्य आवगो। आव। कोनी का? सूर्य आवगो रे, सूर्य आवगो। हा। हा। पण काईतरी चांदणेरो। सूर्य आवगो रे, सूर्य आवगो। हा, हा। थाळी लोटा गोगो पाडले जाय। हे। हा? हा। वसो काई छेनी। हा। पण आज, हा, जना चंदणे सगळ से वेगो। वेगो। उ चंदण, हा, लागो भिया। सुरेश महाराज वेगो। सुरेश महाराज केरे। वाह। कोनी का? हा। कारण जंगलेरो झाड, हा, आपणे करता कर कर घसावछ न आपणेन परिवर्तन लावछ। वाह, वाह, वाह। का केरो छु म? का महाराज? आपण मनक्या रेताणी, हा, केरी तरी सगाई वेरी विय। हा। वोत फिसकावाचा। फिसकारे छा। हाव। कोनी का? हाव। कती देवेर कार्य विय। वोत फिसकारे छा। हा। हा। मनक्या रेताणी आपणेन कळरो कोनी। हा। का म कसेन आयो छु। वाह, वाह। मन काई करेर छ। हा। ई आपणेन पण कळरो कोनी। कोनी कळरो रे। पण जंगलेर झाड, हा, आपणेन परिवर्तन लाव। लायो, लायो। वतराज कोनी तो भिया। हा। वजी देख। हा। चंदना सोता घसावा, चंदना सोता घसावा रे मनक्या लोकुनाचा, हा, रे मनक्या लोकुनाचा। एक मिशनेरो भिया कपडा सारको। अलग अलग रंग ओमा भरगो, भरगो। अलग अलग रंग ओमा भरगो, अलग अलग रंग ओमा भरगो। गोरे कपडाती लीडर दिसावा रे मनक्या। हे। वाह, वाह। हो, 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 हो। काई भिया? काई नाम को? शिवाजी चव्हाण, रेवाळो लेंडीगुडा, ये हमार चव्हाण साहेब सामती 51 रुपयार बहुमान मळो, भेटी बद्दल धन्यवाद। शंकर दिगंबर पवार, रेवाळो चपराला, करण ये बापू सामती सुद्धा 101 रुपयार बहुमान मळो, भेटी बद्दल धन्यवाद। म तो केरो तो भा, काई ये तांडेम मार कोई भावकी छ यार न छ। हा, तार भावकी आव ग्या, हमार भावकी सो गे ये बिचार। हा। हमारी आवच महाराज। हे, हा? पण मार भावकी आव। हा, बाबा। कोई भाऊनी किदो तो किदो, अरे हमार जातच छ र। दा, छ बा। सामकी याडीर पोत छा। मस्त छो बापू तर। हे। सामकी याडीर पोत। हा। हाव। कोनी का? हाव। जेर याडी बाप रच भाग्यवान। हा, ओर बेटा करच रे अन्नदान। अन्नदान सेन घडेनी रे भिया। पवारे वाळेनच घडच। हे, हनु कोनी केरो म। हमार काय राठोडे वाळ छे केरो छी काय? हे, हे, हे। लाव भिया सोयेती येंदूर लाईट तोडो। कोनी, कोनी। छेनी कच मत तम। आय, आय। हा। हमारी भी आयज वाळ छे। हा बा। अरे। करण भजन को रे भिया। हमार एक मिशनेरो भिया। कपडा सारको। कपडा सारको। हा। अलग अलग, हा, रंग ओमा भरगो। वाह, वाह। भगवा कपडाती महाराज दिसावच रे मनक्या। लोकून साधू बणावच। धोळे कपडाती लीडर दिसावच रे मनक्या। लोकून साधू बणावच। अन ऊच फाटलो कपडा जर पेर लिदे। लोक भिकारी केदच घरे। पण, हा, कपडा एक, हा, धागा एक, एक। मिशीन एक। एक। देखो। देख। अब ये जो कपडा छ, हा, ये तमार हमार सेर कलर कलर कपडा छ। हा। पण येर माई धागा अलग छ काई? हा। कपडा अलग छ काई? हा, हा। कपडा एकच, हा, धागा एकच, हा बा। हा, मिशीन एकच, एकच। फक्त कलर अलग। अलग। अन ऊच कलर येर माई भगवा कपडा जर पेर लिदे, हा बा, लोक महाराज कच। महाराज केदच। अन ऊ धोळो कपडा पेर लिदे, हा, लोक लीडर कच। कच। अन ऊच फाटलो कपडा जर पेर लिदे, वाह, वाह, वाह। काई कच? काई कच, भिकारी। लोकोन भिकारी केदच। वाह, वाह। कोनी का? हा। पण हमार तो आप काई मेळच कोन लागरो छ। कोनी लागरो। हा? हा। हा, हमार छपचा परेर कपडा देखो आप। हा, वाह, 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 वाह। हा। हमार छपचा परेर कपडा। छपचा परेर कपडा देखो, कपडा। पिसा देन फाटली पेंट लारेचा। पिसा देताणी। गोडे फाटली। हा, हा। आत टांगे फाटली। हा, हा। आत जांगे फाटली। हा। फॅशन वेगोच महाराज। फॅशन वेगो। फॅशन छ। हा। असो कुणसो फॅशन आवेल, पार दिल्ली लगच लोक धासन छ। अरे पेनार काळेर माई। हा। हमार बापू, हा, कठीण कराव। कठीण। दाढी कराव। घर नावी यान दाढी करवंदु। हा। वस्तरा भाटाप घस, हा, जना डोकरा दाढी करन घर नावी जाव। कमीत कमी 2-2 मिना दाढी कोनी आती। अब तो नाळीच फॅशन आहे। हा, हा, हा। हा, हा, हा। अब कसो वेगो? एवढीर बगारा ठालो, एवढीर बगारा ठालो। हा। उच हानू बुचडा। हा। मन वाटच क काई नावी सो जावच क लाईन टगर जावच। कोनी का? अब देखो नी हमार छपचा पर। कोंबडा कट छ महाराज। हा, हा, हा। कोंबडा कट, एवढीन जुएन जान दी वाट। हा, हा। केवढीनी जान, केवढीनी भरा। हा, वा। हा। कोनी का? कारण हमार संस्कृती भिया। हा। साले सालेती। हा, बदल। हमार समाज सदरगे। सदरगे। येर बदले काई मना छेई चा। हा, पण हमेन भिकारी जर कररी विये तो फॅशन। फॅशन। हा, ठसन। कररीच बापू, कररी। बेसन। हा। आज भी जे तांडे मनक्या पियाळो विया। हा। वर बाई देखो नी दशा। देख रे, देख, देख। हा। काई केवणू फॅमिली। हा, हा, हा। हमार मालके रिसेरी पाड मेलो ये काई दारू सकर्या मामा। हा, हा। आताच भेटो। सकर्या विये तो मन कम कोनी बम काय। अरे रे। आज भी देखा, हा। जो मनक्या पियाळो विया, हा। वर बाईर गळे गुंज भर सोने छे रे। कनाई चांदी सोने ती दिकाय नी रे। आहा हा। आहा। कनाई कडक कपडा छेनी। वकाऊ लाडी घालच वकाऊ। हवा। अन केती हिंडच वाटवे। हा। हमार रंडवारो मसाण एगो 1 तोळार मंगळसूत्र कोनती घडायो। आहा हा। हा। करतानी भिया, हा। आंकी उड्यांग देखी हुई वात छ। हा। दी भाई र, दी भाई। दी भाई र। मारज तांडेर वात छ। येरज महाराजेरे तांडेर छ। हवा। हा। एक भाई व्यसनी। व्यसनी। आणि एक भाई निर्व्यसनी। निर्व्यसनी। मग का केरो छु? बदल पडो। दारू पियेती काई वच? न पियेती काई वच? न पियेती काई वच? हा। एक भाई व्यसनी, हा। आणि एक भाई हा, निर्व्यसनी। निर्व्यसनी। वा, वा। पण जो निर्व्यसनी भाई छ, हा, वा। दोई बाप सारखोच खेती दिनो। दिनो, दिनो। सारखोच पिसा दिनो। से देना। सारखोच घर दिनो। हा। काई कम जास्त कोनी रकाडो बाप। हा। पण जो निर्व्यसनी र, हा, जो बाप परापटी दिनो तो नी, हा, वो डबल करनाको। वो डबल करनाको। कोनी का? आणि एक जो पिवाळो र, हा। हा, बाप दिनो जको परापटी वेचन दुर्धाणी करनाको। हा। हा। पच वतेती, हा। हा, जो काई निर्व्यसनी र, हा। दी चार भेसी, हा। हा, दी बळदेर जोडी, हा। वर घर बाया, बाया। बँक बॅलन्स, हा, रटान। म्हणजे खर्च छेनी नी। हा, हा, छे। कोनी का? पियेवाळे घर काई छे? हा। हा। पछ एक दन बाईरेन कच, हा। ए घोलियार बाप। ए घोलियार बाप। देख नी कलागो भिया। रोजच पियोची, मन मारेची कलागो। हा, हा, हा। देख आपण वडारीर छिचार। देख छपचा पर लाले चटक छ कलागो। काई लाले चटक छ कलागो। गोरे दीप छ कलागो। घी, दूध, दामण खा खान देख लाले चटक दिका। हवा। आपण भी छपचारून हानू पेलवान बणावा। बस करू काई कलागो। तू जो कलागो हाटेना। जो कलागो, एक भेसी तरी ला, काई तरी। तरी ला, काई नई लाय तो चालिय। कळी भेसी तरी ला कलागो। पछ बाईर गळे पर दी मासा, हा। सोनो र, दारू दी पतडी र। दारू पिवाळेन काई दसाई नी महाराज। आहा हा। बाई परे डोर लाने तर टांगे मायर चटकीच दिकावच। हाव। हा। दी मासा सोनो र। हा। झल्ले गो हाटेना। हा। 10-12 हजार रुपया आय। आय। अन 10-12 हजार एम भेसी कती मळी कोनी। 10-12। माटी हाटेन चले गो। भेसी काई पण वगारी भी मळी 10-12 हजार एम। हा, हा। हा, 10-12 हजार लीधो। हा। हाटेन चले गो। चले गो न बाई मातोच चलाई। 10-12 हजारेर वो मायर 2-4 हजारेर दारू पीगो, सारी हाट वेडो मारन घर ना आयो। आंगळी आंगळी फेरातो हिंडरो बा। हा, हानू चलो आरो। हा। अन बाई आंगच हरपणी। हा बनी। पंची बाई। हा, हे। हरपणी रे। हा, ये बा पंची बाई। हे। पंची बाई तो छे मासी एवढी कोई। पछ वतेती बाई मातो चलाई। हा, या कलागो। हा, हा, हा। माटी तो हाटेन माटी तो हाटेन गोच। हा, भेसी। माटी तो भेसी लावच कलागो। भेसी लायन गोच। कोनी का? हा। तांडेम र कमार। कमार रे। वनरेन केलागो, ए दादा, हा। पिसा कतरा इलो? पणी घडिया बणान द कलागो। मन पाच घडिया द कलागो। या मालक भेसी लायन गोच, दूध केमा काढू, जामण केम बणावू, दही केम काढू, हा, हा, हा। घी केम बणावू। हा, वा। घडिया लेन चलेगी। चलेगी। हा, हरपणी बाई। हा, हा, हा। घडिया बणायन लगा नाखी। पाच घडिया बणाई। हा, वतेती घरना लियाई। हा, हा। हा, घडियान उंदे मार मारन सुकारी रोडेर उपरे। हा, वा। माटी ओढती आंगळी। माटी वतराम आवगो। आंगळीम झोऱ्या फेरातो चलो। हा, हा। अन बाईन चमकाय। बाईन चमकाय। पिंट्यार आई। हा, हा, हा। ई काई ढटिंग कर मेलीची कर मेलीची कलागो। देख लागो। हा, हा। तार भेसीर दूध केम काढिया केन म घडिया लाई छु कलागो। हा, पछे काई करेन पाच घडिया? एक घडिया कलागो दूध काढेन। हा, एक घडिया दूध काढेन। एक घडिया कलागो दही बणायेन। दही बणायेन। एक घडिया जामण घालेन। हा बा। एक घडिया काय को घी घालेन। अन उजेक छ चुको? या मार टांडेमा एक बाई छ कलागो। हा। ओन कनाई मनाई दूध पुचायेन। अरे बाप रे। हा, हा। पिसा मार। हा, भेसी मार। चारो मार। मारो। अन चरायवाळो म। हा? हा। अन तू कलागो तार भेने घर दूध दे मेली छी। आसो माटी तात भर रिसाई। आसो मारो बाई। आसो मारो। आसो मारो। बाई बलडावा। मळनेर बलडारी। मारी बाई। हा, हा, हा। अन बाई केरी। हा। से शेजारी मरगे काई, कोई छोडायेन आवनीच काई। वेसनीन कुण छोडायेन आवछ र? हा, हा। कोनी का? हा। पच वोतेती। हा। हा। शेजाणी बाई धाटी आई। धाटी आई। ए भिया। ए भिया। कसेन लढाई माररे छो कला? कसेन माररे छो? भेसी मार। हा। चारो घालरो म। म। हा, पिसा मार। मार। म भेसी लारोन कलागो ई। हा, हा। पाच हांडी लाईचन एक ओर भेने घर वाट लगाई। वा, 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 वा। अब बाईन वाटो। हा। ए वेंडो, हा। तू काई लढाई मारो छी कलागो, तार भेसी। हा, मार दीपाली घऊ खागीच। येर भरपाई करन पच लढाई मार कलागो। जना हिरेन केलागो म भेसीच लाय कोनती। तो तार घऊ कतेती खागी? पच हिरेन केलाग। तू भेसीच लाय कोनती तो तार साळी घर दूध कतेती पूजगो कलागो। काई कररे छा? काई कररे छा? परी कहानो न वेई छाया। वा, वा। करन भजन केरोच भजन। केरोच। करन घर वेरो घर खाली रे मानक्या। येडे लागा तारे बोले रे। घर वेरो घर खाली रे मानक्या। येडे लागा तारे बोले रे। ए, घर वेरो घर खाली रे मानक्या। येडे लागा तारे बोले रे। घर वेरो घर खाली रे मानक्या। येडे लागा तारे बोले रे। घर वेरो घर खाली रे मानक्या। येडे लागा तारे बोले रे। घर वेरो घर खाली रे मानक्या। मीठी लागे तारी बोली रे। जन्मे माय भिया गर्व न करणो। हा। आपणेन कळी छाया। वा, वा। क म एक दन मरेवाळो। मरेवाळो छु। अतरा जर कळगो। कळगो। ए जीवनेर हित वे जाव। वे जाव, वे जाव। जो मनक्यान कळगो म मरेवाळो छु। हा। हा, हा। उ सेती आचो रच। वा, वा। सेती मिठो बोलच। मिठो बोलच। जेन काई कळेनी। हा, हा। वेगो खलास। वेगो। कोनी का? वा, वा। कारण गर्व कीदो तो भिया राजा रावण। ए, मारे। हा। वा भाई वा। सोनेरी लंका वेगी, ए, सोनेरी लंका फुगा गिदान माना। वा, वा। ढालो भालो लारा रेगो रे मानक्या। ढीला ग तारी बोले रे। घर वेरो घर। खाली रे मानक्या, ढीला ग तारी बोले रे। ओहो। काय बापू? अक्षरा बाई राठोड, रिया चपराला तांडा, ये हमार बेटी सामती सुद्धा 21 रुपयार बहुमान मळो, भेटी बद्दल धन्यवाद। धन्यवाद। जय सेवालाल। करतानी भिया। हा। ई भूषण छरे भिया। हा बरं। यूट्यूब वाळो भिया। हा। अभिनंद भियान विनंती करू छु। हा। का ये छोरी थोडसे। हा, वोट देव बेटा। चाल रो, चाल रो। जय सेवालाल, जय सेवालाल। अमोल। करतानी भिया का येन कच भूषण। हा। पेनार जमानेमा, हा, ये हमार याडी बाई पोरी जो बेटी छ। बेटी छ। आज भी जुने काळे डोकरी कोई विये भिया। विये। हा, आप देखो उंदरो भूषण। हा। कोनी का? वा। बोलणू मोसरेरो। मोसरेरो। बेसणू मोसरेरो। हा। कोनी का? चालणू मोसरेरो। चालणू मोसरेरो। अबेरी तो। हा, हा, हा। माते बी पदर लेली, हानू कांदे पर आज पदर रच। हा, हा। हानू टांगेम टांग घालन बगाई मार। हा, वा। अबेरी बी याडी छ। अबेरी छ पण एवढी छे महाराज। हा, हा, हा। हा। हाव नी? हमारी याडी देखो। हा। जुनी डोकरी हृदय माथे पर ढाक मेली हमारी याडी। वा, वा, वा। हा। हाव रे। हा, वा। जुनी डोकरी। जुनी डोकरी। हा। ओंद्र बोली भाषा। हा। आज भी निर्मोगार छ। हा। हा। ये जो याडी छ, हा। पेनार जमानेर माई। अरे बाबा। हा, जेटेन काई कर? हा। वडारी। वडारी। देवरेन काई का? आया। हा, एकांदी लकेवाळो जर विया। लकडेवाळो। हा। हा। ढोर चरायवाळो भी येतो। ढोरूवाळो। हाव। हा। ये हमारी याडी भी बोलच। बोलच बिचारी हो। हा। मस्त बोलच हो। कुकन बोलच। वो देवरे। एकांदी तांडेर आचो मनक्या विया। हा। हानु कदी रोडे फुबो विया। वा, वा। ओन फोन लगाय। हा। कच्ची तू? म कतरी वाट जोवरी छु। अब येर भावार्थ काढो तो। हा। कच्ची तू? म्हणजे कुत्रा। म कतरी वाट देखरी छु। म्हणजे कुत्री। हा, हा। हा, हा, हा। कारण चालू शे पर कंटीराम जाधव पाणी पडो। हा। पण वो कार्यक्रमेर जाग पाणी छे। वा, वा। अतरा पॉवर, हा, ये सेवा भायाम छ। वा। कोनी का? हाव रे। करतानी ए भिया, गर्व अभिमान मत करा। हा। एक दन गर्वेर घर खाली छ, गर्वेर घर। खाली। कारण गर्वेरो घर खाली रे मार घर। बेढे लागो सारी बोले रे। गर्वेरो घर खाली रे मार घर, मिठी रे घर सारी बोले रे। ए, आहे जलमेमा मत कर डुर डुर। ए वा वा। आव जाय पुर पछ वे जाय दूर। याचो याचो मुंडेती बोल रे मानक्या। बेढे लागो सारी बोले रे। गर्वेरो घर खाली रे मानक्या। बेढे लागो सारी बोले रे। ओ, आजो, आजो रे दया पोर्याटी। आजो सेवालाल बोला। आजो, आजो सामका उंबरीती। आजो उंबरी वाळे बोला। ई तो अर्जी हमारी न मर्जी तारी रे। हो रे। आजो रे सेवा भाया। हा, हा। हो, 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 हो। जय सेवालाल।